तो जय जोहार संगवारी हो, मोर नवा ब्लॉग वीडियो में स्वागत है संगवारी हो। हमन बनात हन आज संगवारी हो बरी, देख सकत हव मोर हाथ सना है बरी मा। हमन, हाँ, बरी बनात हन संगवारी हो, देख सकत हव आप मन। एती शांति है, एती बसंती है। सबले ज्यादा संगवारी हो मैं ह बनाए हूँ बरी ला, ये मन ह कहाँ नहीं जाने बनाए हैं बरी ला। तो बने रहे यार वीडियो में यार। आज कोन बनाथे संगवारी हो, देखथन बरी ल ज्यादा। देख सकत हव संगवारी हो, अभी बहुत अकन बचे हे, अतका ले बनात ले यार बहुत टाइम लाग जाही। अउ ये मन ह अमलेश नागेश की फिल्म के बारे में गोठियात हे संगवारी हो, देख सकत हव आप। मोला ये मन ह भड़क जाथे संगवारी हो मोर बर, ये मन ह, काहे कि मोबाइलेच में लगे हे कहत हे ये मन ह, अउ बनात नहीं हे बरी कहत हे संगवारी हो, मोर अतके मन बरी बनाए नहीं हे। कथी कथी ला बनाए हे? कथी कथी ला बनाए हे, तो बताओ आप। मोर हे लाइन के अतका दूर ले मोर हे, अतका दूर ले, अतका दूर ले मोर हे। अतका दूर ले बने हे। कैसे नहीं बने? मोर लाइन ह बढ़िया दिखत हे जी। अतका बढ़िया बनाया होते काम है। शांति के सबले अलग दिखत हे गा। अच्छा, थोड़ा ही संगवारी हो बादर, इस साल भी नहीं आना चाहिए गा, काबर मेहनत से मन बरी बनात हन संगवारी हो। ये मन चुपचाप सुनत मोर गोठ ला, हमन गोठियात नहीं है। कैमरामैन फोकस करो इधर। मुचमुचात हे मन। सकत हो संगवारी हो, सबले ज्यादा मैं बरी बनाए हूँ, ये मन सोझे देखा। मोला धुरिया हो जात हे जी। अब मोला नहीं बनत हे संगवारी हो, बरी बनात, त मैं का करंव, ओती जाहूँ, ओती भी नहीं बने। अभी मोला बनवाहूँ, अब हो गए। ये बहुत बचे संगवारी हो, रतिया हो जाही कस लागत हे। अब देखथन रतिया होथे कि नहीं, शाम के टाइम तो हे।